हमर बेइज्जती तू ही जाना तोड़ू कहता ए भौजी तहार बिया नु जियावा संभुआ जरे गोड़ौल के पीछे होइसे ऐसे करतिया हां रे दादा अरे बड़ा बदमाश है ना ये दादा हमार तो शौक होता कि नहीं तो हमरा इहो नहीं हमरा विश्वास नहीं खे ना तहरा पे तो बहुत विश्वास बा लेकिन के जानता दादा हम का कोई जुग जमाना तो खराब बा मन के सवरिया बन गइलू तू चुपके से का कइलू तू नस नस में तू गइलू समय नस नस में तू गइलू समय डहल दलू परेशानी रोग लगा दिहलू जिया हमके जवानी कहत बारे खातिर गाना गा दी क्या बयास जी बहुत अच्छा गाना गावेली जब तब गाना सुनाई ना हमरा के और हमरा भी बहुत अच्छा लागेला तोरा गाना सुनाई ना तो अरे अरे वो तो क्या सुन निकलते हम निकलते हैं तो ये पकड़ लिए चल निकल बाय अच्छा से हो क्या हो आ हाल बा कुछ बोले मार दुपट्टा पकड़ के हां तोर हिम्मत कैसे भइला ओकरा से बतियावे करे जगह तो देखा ताले हम केहू ना हनी कहत है ना कि मूस लेखा बिलाई लेखा एने न झाकल ताकल छोड़ दन त ऐसन चटकन मारम न सब दांत टूट के बहरी निकल ठीक है मत बोल तो का करे बेरे ध्यान दे दे हमरा भाई के जरा सुन हमर भाई के हां तोरा के बोटी बोटी काट के फेंक दी कौन कह दे बतिया ओकरा का कह देबे बोल ते समूह से प्यार कर लिस रे कह दे हम अभी तोरा काहे जलन होता हम कहब का जलन होता तोरा बताइए ते हमरे पर ध्यान दे अच्छा तोरा लाज नहीं खेला अपन सकल देख ले बड़े हां हमार सकल कुछ हो के अच्छा अच्छा माने उ तोरा बढ़िया काहे से हम कह लेम ना उ बढ़िया बा का रे देख कहत है ना सुधरन तो भाई से ना कटवा दे तोरा बनू कहत ए देखो कहां तोरा नहीं समझ में आते कहत नहीं के समझ में आवत रे नहीं समझ में आव ऐसा चटकान मारम ना कि सुत जीबे अब ठीक बनू कह एकदम घरवा बढ़िया जो जो हम कह दे भैया से हमरा पीछे तोरा लाई लाई ई क्या बोलत रे अरे विकास भी उ सही का सही रे क्या बोल ले रे अरे बोल ले रुक बोल क्या बोल ले अरे का करता ले कबे ले उनिवन भी रे जे पूछ का करे रे ले पूछ का इडा ले जे रे बोल गाल मारी के लाल कर दे का इडा ले है ते कहि जब छेड़ा तले कबे ले ओकर बोला तले हो जा कबे ले अरे ऊपर बढ़िया निमन भी है पूछ का केरा से मिलत ले पूछ हमारा के कहता रे पूछ दूसरा से मिलत ले हम तोरा के बढ़िया सिखावत नहीं कि ऐसे ऐसे ना करा कोई जाला ते हमरा के मारवा छी ना भैया झूठ बोला त हमरा कुछ नहीं सिखावत रे तू बना भाई कसम खाए को का बात बा बोल बोल जल्दी बोल का बात बा बोल उ समूह से मिलत लिया जा तो हम समझावत नहीं कि ना कोई जाला तो करत लिया हम का करी जाके ओकरे समझाऊ ठीक बजो अरे वो ठीक कहतला बोल सच बोलता रे ते बोल ना सही बात है हैं चल ते घरे पर चल का हरे काहे मारत है करे के का हरे काहे मारत नहीं अरे बोल सही बात है ना बोल बोलत काहे नहीं अरे तो मारत काहे बड़ा करे के मर्दे काहे ना मारी मर्दे ये हमनी के इज्जत के नाश कर देलो का कोई ले दिए कहां रहता लोता लो कि घर में देखत नहीं खलो देखत कि के कहां जाता कहां मिलता का करता तो यही में हम सानी पानी खेती में अझुराई रहतनी भर दिन हम का देखम तो घरो आवतनी कामे में रहत मैं इज्जत नाश कर देलस तोरा के जियते ना छोड़ब ई बेरा काटब तोरा के हम का हो गई काहे किसी तनी एकरा से पूछा काहे खिसिया तनी हम ई बताई खुद बताई बोल ना त लुकई बे मुआ देब तोरा के हम पूछा करला पूछा आओ का भइल है का कहता बताओ बतावा बोल बुचिया तोरा हमारा कोनो दुलार प्यार में कमी रही कुल का हम सुनतनी बताऊ बहन ओ दिन सही कहत रहन कुंडाल का हो हम प्यार करे नॉन गले और उनके लिए हम शादी करें भगवान केकरा से शादी पागल करबे बाड़ू केकरा से शादी करबे भाई तोरा तना हिम्मत हो गई जाए दे रे बाबू तना हिम्मत हो गई बाबू जाए दे अरे क्या बोल रहे छोड़ दे हट चुप बाबू छोड़ दे कह रहे क्या बोल रहे हैं आपन इज्जत खराब है
थोड़ा तो ना हिम्मत हो गइल प्यार सारा प्यार कर ली छोड़ बाबा ए बाबा छोड़ी ए बाबा छोड़ी कुछ अरे छोड़ी बबुआ छोड़ दे बबुआ छोड़ दे अरे छोड़ी कुछ हो जाए क्या मर जाए अरे छोड़ी छोड़ी बबुआ छोड़ दे रे ये दादा लगे मार ले दादा ई का कइलो एक का कइलो हमने के लोग का कोई पुलिस वाले साथ है एकरा हिम्मत कैसे हो गइल कि हमारी इज्जत उछाल दी और बोली कि गाँव में हम शादी करब जरा दब तो रखे मारी गइल मर गइल जब हमारी इज्जत ना रही तो जी के का करी हो ई का कर देला मर दे तू हम जानत ना रही हम जान कि हाथ में बाबा, यो का कहते रही कि ना खिसियाई जाला कुछ हम गलती नहीं की दरोगा कइले पुलिस सभे आई नु धराई नु सभे का हो जाई धराई तो का होई हो तारा अच्छा लगता लका बाबूआ जी गांव समाज के लोग का कही अरे चुप रहलो सनकावलो मत एगो अपने दिमाग गरम बा चुपचाप एकदम साइलेंट रहलो जावना देही पर चुनरी चढ़ा के विदाई करे के सोचत रही आज लाश पर अपन गमछी धरतनी हमारा ले बोड़ा भागा ई दुनिया में कोनो भाई ना होई मर दे हो भाग हमारा ले बोड़ा भागा ई धरती पर केहू ना होई। नमस्कार प्रणाम मेम्बर भोजपुरिया के टोटल टीम बड़ुए ई एगो रहला पारिवारिक संदेश वीडियो बताओ विकास अब भैया का बताई वीडियो देख के तो आप सब समझ गइल कब्जा कि का कहानी रहला थे और शंभू जी जी भैया कहानी तो बस ये रहला आप सब देखिए ले बन जाए कि दूगो प्रेमी रहला हन एगो सनकी भाई जन के दूगो प्रेमी के देख के अपन बहन के ही जान से मार देना खीस में था खीस ऐसा चीज हटे कि वो होई तो खीस में कोनो कांड कर देबो लेकिन बाद में उतारा के जिया दी जी भैया ओकरा के सुधारल भी जा सकत रहे अब मारला के बाद में पुलिस ले गइल कि गांव के मुखिया धइले कि ऊ लोग के संगे का भइल आगे देखे खातिर पार्ट 2 जरूर देखी जाए और वीडियो हमने के अच्छा लगे तो लाइक कर जाओ और शेयर करे जाओ बहुत और ज्यादा आप सबके प्यारा चैनल बाटे एमआर भोजपुरिया ओके दिल से सब्सक्राइब करी जाओ और अगला वीडियो देखे खातिर बाबा बेल आइकन घंटी दबाई जी। काका और अंटी दबाई और यही के साथ हमने के लास्ट में बोलब जा जय भोजपुरी जय भोजपुरी समाज। समाज। नमस्कार प्रणाम मेम्बर भोजपुरिया के टोटल टीम बड़ुए ई एगो रहला पारिवारिक संदेश वीडियो बताओ विकास अब भैया का बताई वीडियो देख के तो आप सब समझ गइल कब्जा कि का कहानी रहला थे और शंभू जी जी भैया कहानी तो बस ये रहला आप सब देखिए ले बन जाए कि दूगो प्रेमी रहला हन एगो सनकी भाई जन के दूगो प्रेमी के देख के अपन बहन के ही जान से मार देना खीस में था खीस ऐसा चीज हटे कि वो होई तो खीस में कोनो कांड कर देबो लेकिन बाद में उतारा के जिया दी जी भैया ओकरा के सुधारल भी जा सकत रहे अब मारला के बाद में पुलिस ले गइल कि गांव के मुखिया धइले कि ऊ लोग के संगे का भइल आगे देखे खातिर पार्ट 2 जरूर देखी जाए और वीडियो हमने के अच्छा लगे तो लाइक कर जाओ और शेयर करे जाओ बहुत ज्यादा और आप सबके प्यारा चैनल बाटे एमआर भोजपुरिया ओके दिल से सब्सक्राइब करी जाओ और अगला वीडियो देखे खातिर बाबा बेल आइकन घंटी दबाई जी। काका और अंटी दबाई और यही के साथ हमने के लास्ट में बोलब जा जय भोजपुरी जय भोजपुरी समाज। समाज। नमस्कार प्रणाम एमआर भोजपुरिया के टोटल टीम बड़ुए ई एगो पारिवारिक वीडियो रहला कि बड़ भैया इंतजार करत रहन कि हमर बबुआ बाहर से पैसा भेजी न त हमार इलाज हो लेकिन बबुआ अपन ना समझी में प्यार कर लेलस कोई लड़की के लेके भाग के आके जी भैया और हम ये कहब कि ऐसा प्यार ना अपन परिवार देखी जा कि का हमारा परिवार में होता हम काहे खातिर बाहर कमाए खातिर आइल बने और रोजी रोटी बाटे सबके कैसे चले
कैसे सब सोच चली। समझ के चले जाओ। और यही अगर के हमने के साथ वीडियो अच्छा लगे तो दिल से लाइक करिए और वीडियो को शेयर करें और एक आप सबके परिवार से प्यारा दूर- चैनल बा MR भोजपुरिया, ओके दिल से सब्सक्राइब जी। करिए। और अगला वीडियो देखेगा दी बाबा। बेल आइकन घंटी दबाएं, और खूब काका और सारा आंटी दबाएं। हमनी में प्यार अपन बरसावत रही और एक साथ बोलम जा जय भोजपुरी जय भोजपुरी समाज।